जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज आप मन ला शादी सीजन के हिसाब से आज आप मन ला मोर दुकान के ज्वेलरी कलेक्शन दिखाने वाला हूँ, वो भी कुछ नया जो अभी अभी लाए हन फिलहाल। और ऐसे भी अभी शादी सीजन चलत हे, तो जे बहिनी के पास मन में अगर नहीं होही तो मतलब कि शौक लगथे ना, कोई दूसरा ला पहिने देखबे त फिर काश मोरो पास रहतिस, ऐसे करके मन में इच्छा लगथे। तो ओ मन ह आप मन खरीदे के लिए मोर दुकान में आ सकथो, मतलब आसपास के एरिया के हो तब आ सकथो भाई। अब एकदम ज़्यादा दूर के रहथे, मोर बहिनी मन देखथे, सब्सक्राइबर्स मन देखथे, ओ मन ह सोचथे कि ले पाबो, पर दूर की वजह से बिचारी मन ह नहीं आ पाए। जब मोला दिखाने वाला हूँ, एमा पूरा ज्वेलरी ला ला के रख डले हूँ और ओ तरफ जो डिब्बा हे ओमा रखा हे पायल। तो आप मन यहाँ पे पायल मन ला रख डले हूँ लाके, और ये हरे गोटा चांदी वाले पायल है ना, जो सिक्का वाला जो बोलथे ना, वही वाले हरे। और ये पतला से ही देख सकथो आप मन ह, नीरज पायल बोलथे ये वाले पायल ला, है ना। तो देखो कितना प्यारा सा डिजाइन होए संगवारी हो, मस्त छोटे छोटे से घुंघरू लगे हुए हे, गुप्त घुंघरू, और चोटी डिजाइन हे, बहुत ही प्यारा हे एकर जो वर्क होए ते ह। ये फर्स्ट डिजाइन होगे और ये हरे सेकंड डिजाइन जो फैंसी डिजाइन में हे, वे दोनों ह फैंसी डिजाइन में हे, है ना। और ये जो बीच बस में आही ये वाले डिजाइन हे और राइट साइड में आही छोटे छोटे से। ये देखो, ये दुकान के जो हमन खरीदे हन वहाँ के कन सील भी हे, यही एकर असली पहचान हरे ओरिजिनल के। और ये आ जाथे थर्ड डिजाइन जो फैंसी में हे और थोड़ा से हैवी भी हे, चैन चैन वाला हरे, झालर वाले पायल बोलथे एला। देखो ऐसे आही, एक के ऊपर एक के ऊपर पूरा चैन के कड़ी लगे हुए। ये होगे थर्ड पायल संगवारी हो, और ये होगे डेली यूज़ के लिए पायल, एकदम मस्त चैन के जैसे, एला डेली यूज़ हमन पहन सकथन घर में। ये देखो, और खासकर एकर ये डिजाइन बहुत अच्छा लगिस हे मोला, मस्त लटकन जैसे। ये देखो कितना प्यारा से एकर डिजाइन हे। और ओकर बाद आ जाथे ये वाले पायल, है ना, जो डेली यूज में पतला पतला पहन सकथन हमन ह घर में, वैसी वाले। एमा साथ ही साथ में मीना भी दे हुए संगवारी हो, छोटे छोटे मीना लगे हुए हे। और ये भी आ जाथे पतला से। ये पायल के सबसे खास बात ये हे संगवारी हो, एकर जो ये मुंडी दिखथे ना, एकदम चांदी की तरह दिखथे। एला मतलब कोई भी पहचाने नहीं पाही कि ये चांदी हरे कि नो हरे, एकदम चांदी ल असन पूरा दिखथे सब्बो पायल मन ह। तो बाद फिर आप मन ला मोटा वाले पायल दिखाऊं। ये हो तो ये हरे मोटा पायल जो पूरा यहाँ पे रखे, मोटा पायल मन ला एक साथ सब्बो डिजाइन ला। और तो चलो फिर दिखाता हूँ, ये हरे फर्स्ट वाला डिजाइन जो बहुत ही प्यारा से हे संगवारी हो एमा। और देखो साथ ही साथ में मीना भी लगे हुए छोटे छोटे से फूल के साथ में, और ये भी पत्ती और छोटे से गुप्त घुंघरू भी दे हुए हे। और फैंसी डिजाइन में मोटा के साथ साथ में फैंसी डिजाइन में भी आही। और ये भी नीरज के ही पायल हरे, मतलब जितना भी आप मन ला ये सब पायल वगैरह दिखात हों पूरा नीरज के ही हरे, मतलब कि गोटा चांदी जो बोलथे सिक्का पायल, वही वाले। और देखो ये में भी मस्त पत्ती डिजाइन में, मतलब शंख डिजाइन में हे। देखो पूरा छोटे छोटे से इमे शंख टाइप से बने हुए हे और बहुत ही प्यारा से एमा कोई मतलब फैंसी डिजाइन में भी बने हुए हे और साथ में मोटा में, एमा दोनों प्रॉफिट ये मिलही। और ये वाले देखो, एला मतलब कोई कोई मन पैरी टाइप से, कड़ा टाइप से पहिनबो बोलथे ना, वैसी टाइप से थोड़ा से कड़ा टाइप से आही ये ह, है ना, एकदम लूज नहीं है ये वाले पायल ह। ये देखो, एमा हल्का हल्का से स्टोन दे हुए हे और साथ ही में छोटे छोटे से घुंघरू लगे हुए हे। और ये पेंच वाले जो बोलथे ना, ऐसी ये वाला हरे, और ये मन हरे ऐसी मुंडी वाले, है ना। और साथ में ये देखो, ये भी बहुत प्यारा से पायल हे, एकर जैसे ही हे पर ये अलग हे। एमा बने हुए फ्लावर और साथ में बने हुए हे पत्ती वगैरह, और बहुत ही एकर भी मुंडी हे, ये वाला दे हे, है ना, ऐसी वाला नो हरे, पेंच वाला नो हरे ये ह। और ये देखो पायल ला एक साथ आप मन ला एक बार और दिखा देते संगवारी हो अच्छा से। ये पायल मन ला भी कर देथों साइड, ताकि आप मन ला दूसरा चीज दिखा सकूं। ये पायल दिखा के बाद में अभी दिखाऊं आप मन ला हार सेट। अभी आ गे हों दुकान में, ताकि बाबू बेटी उठ चुके हैं करके। अपन शरारती चालू कर चुके हैं। ये देख कैसे देखा थे। तो हंसा थे। तो संगवारी हो, ये देखो प्यारा से नेकलेस, और एकर साथ में ही छोटे छोटे से एकर इयरिंग। ये देख सकते हो आप मन, कितना प्यारा से एकर छोटे छोटे से टॉप्स दे हुए हे। ठीक है नहीं? जबरदस्त। और इनमें सबसे बेस्ट बात ये संगवारी हो कि यहाँ पे हो है मैट, और ये हरे शाइनिंग, और एकर जो छोटे छोटे जो गुप्त घुंघरू जैसे जो दे हुए ना, ये एकर लुक ला सबसे ज्यादा बढ़ात हे। और ये है फैंसी डिजाइन में, और एला मत सोचो कि ऐसे ही नेकलेस सेट हरे करके, एमा धागा लगा के पहनना है। कैसे? ऐसे भी पहनते हैं। ऐसे में यहाँ तक आ जाही। अब दिखात हूँ सेकंड वाले ला, सेकंड नेकलेस। तो संगवारी हो, दूसरा नंबर के नेकलेस हरे, देख सकते हो, बहुत ही प्यारा डिजाइन है एकरो। आगे मोर पति देव ह एक्सप्लेन करही। नहीं तो एक्सप्लेन करही। और एकर डिजाइन बहुत प्यारा है संगवारी हो, चोकर जैसे पतला चोकर आथे ना, वैसे टाइप में फ्लावर है और जालीदार वाले है। एकर इयरिंग भी काफी मस्त है, लंबा से, जैसे एकर सेट दे हे वैसे ही सेम एला दे गे है, मतलब कि जैसे एकर फ्लावर बने ना सिर्फ वैसे ही, और एकर जैसे दे रहिस ओकर वैसे बने है। ये देख सकते हो एकर इयरिंग, मतलब कि हार के हिसाब से एकर कान के दे होही। मतलब कि इयरिंग के डिजाइन। हाँ, ये देखो, बहुत प्यारा सेट है एकर, दो ठो कान के हैं, ठीक। एकर बाद आप मन ला दिखा देत हूँ एक ठो रानी हार। कैसे? ये देखो संगवारी हो, ये हरे रानी हार, है ना। लल्ला ने कांड करना शुरू कर दिया। तो संगवारी हो, देख सकते हो, एकर कलाकारी चालू हो चुके है। हाँ बेटा, मौज कर दिया। पापा बिजी है तो बनता है ना पापा। संगवारी हो, जितना भी सामान है ना, सब ला फेंक देते हैं यहाँ पास के। ये सब सामान, नीचे तरफ के सब सामान, कुछ नहीं बचे। जैसे देखो, पड़े हुए हैं। हरे हार के बाद में रानी हार के डिजाइन, जो अभी शादी सीजन में बहिनी मन ह बहुत ही ज्यादा पसंद करथे एला पहिनना। डिजाइन बहुत जबरदस्त है। और संगवारी हो, इतना ही नहीं, ये रानी हार के साथ में ना प्यारा से ओकर इयरिंग भी है। ऐसे तो एक आध झन में दे भी नहीं, पर हमन एला इयरिंग के साथ ज्वेलरी वो दुकान वाले मन यही सामान ला बेचथे और एकर कान के नहीं दे। इयरिंग ला नहीं देवे। एला हमर कस्टमर मन बताइस हे, हमन नहीं बताहन। और कस्टमर मन के बताए के बाद में ही पता लगिस कि हाँ, ऐसे ऐसे करथे भैया कलाकारी। मौज कर दी बेटा, मौज कर दी। अब ऐसे बात नहीं है कि ज्वेलरी दुकान में जो मिलथे तेन ह, अगर ये हमर पास से मिलथे तेन अलग अलग हरे, दोनों सेम चीज हरे, है ना? जो ज्वेलरी दुकान में आप मन लूहू संगवारी हो, सोना के दुकान में, वही सेम चीज हमन भी यहाँ पे देथन, हाँ, अपन वैभव फैंसी में। बेंटेक्स से बोलथे ना, वही वाले भाई, सोना नहीं बेच सका, हाँ, सोना के लिए तो सोना नहीं भाई, सोना के लिए नहीं बेच सकन। ये देखो, एकर सेम एकर डिजाइन रानी हार। संगवारी हो, आप मन बताहू कैसे लगत हे जो हमन चॉइस करके लाहन ज्वेलरी तेला, है ना? अउ का का देखाबे? ओकर बाद मोर बाबू बेटू ह खोल डले हे कान के इयरिंग, गोल्ड वाले इयरिंग। संगवारी हो, नीरज के इयरिंग हरे, देख सकते हो, बहुत जबरदस्त पीस हे। ये देखो, एकर बाद एला डिब्बा डिब्बा ही हमन करके दिखात हूँ, ओपन नहीं करत हूँ, ठीक है। ओकर बाद ये वाले हे संगवारी हो, ये देखो। गोल्ड डिजाइन, ऐसे गोल्ड मन रहिथे ना, ऐसे टाइप के डिजाइन। हाँ, एकदम जल्दी दिखा दो, काकि वैभव बेटे उठ चुके हैं ना, तो वैभव नहीं, वैभव नहीं, वैभव नहीं। से, एती पकड़, पकड़, पकड़। मेरे को भी दिखाओ ना मम्मा, क्या चीज दिखा रहे हो सबको? मोला भी दिखा देना वो, ऐसने बोलत हे। अउ का चीज दिखाबे? नहीं पता का का देखाही के हैं आज। एक कर देथन साइड थोड़ा सा। तो संगवारी हो, ये मंगलसूत्र पकड़ के आ चुके, फिलहाल देख सकते हो मंगलसूत्र के भी डिजाइन ला। ओकर बाद हे ये प्यारा से इयरिंग और संगवारी। ये मोला सबसे बेस्ट लगथे, मतलब मोला भी बहुत अच्छा इयरिंग में झुमकी लगे ना, ये सबसे यूनिक है, इयरिंग में झुमका। एकदम प्यारा पीस हे। चॉइस तो भी मैं करे रहे हूँ ना। हाँ? चॉइस मैं करे रहे हूँ। दोनों झन करे रहे ना, ना? अच्छा बोलत मैं पहले निकाल के दिखाऊं, देखना जी एकदम सुंदर दिखत हे इसे करके। का बात कर दे, से मैं निकाले का बाद बोले हाँ रख ले बोले, समझे? या पलटत हे अपन, हाँ। ओकर बाद ये क्रिस्टल मोती में मंगलसूत्र। एकर चमक ही कुछ अलग रहिथे, ब्लैक। एकर से ज्यादा तो ब्लैक वाला मोती चमकत हे। नहीं ना बेटा। अउ का देखाबे संगवारी? और संगवारी हो, जैसे कि आप मन छोटे से टॉप्स पहने हैं डेली वगैरह में, तो वो भी हमारे दुकान में उपलब्ध है। अभी गर्मी के दिन के लिए। छोटे छोटे से एकदम गोल डिजाइन में। एकर कलर वगैरह 6 महीना तक ले कुछ भी नहीं होय, अगर आप मन सेफ्टी से पहिनहू त। 6 महीना से ज्यादा टिकथे, 6 महीना बस बोले बस अच्छे से चला दिस त 6 महीना से ऊपर भी चल जाथे। और ओकर बाद है ये वाला कान के। यार, तो एक बार और देखा चुका वो दिल छाप में ला रहे हैं, दूसरा टाइप से ला रहे हैं का? नहीं, ऐसी चीज। ऐसी चीज। दिल वाला पैटर्न लावे नहीं करे हैं। अच्छा, तो हो तो गए लगभग। अब का देखावे? ये वाले नेकलेस है, एला नहीं खोलत ये तो सिंपल वाले हरे, एनी टाइम सब जगह ये डिजाइन, मतलब कि अगर बेंटेक्स मिल जाथे। सबसे पहले यही वाले से शुरुआत करथे लेके। हाँ। तो संगवारी हो, इतना सब ज्वेलरी में से आप मन ला सबसे बेस्ट डिजाइन कौन सा लगिस, ओला अपन कमेंट में जरूर बताहू। और मोर आसपास एरिया के हो संगवारी मन, शादी में भी जाने वाला हो अपन भाई बहिनी के, देवर के शादी में, तो शॉपिंग करे के लिए अपन दीदी के दुकान, मतलब कि वैभव फैंसी ला भुलाहू मत। एड्रेस एक बार बता देता हूँ, शीतला मंदिर के जस्ट नीचे है ना जी, कैलाश नगर। अरे, गूगल लोकेशन सर्च नहीं, तब वो बता देथे ना, गूगल सर्च होथे। कैलाश नगर, शीतला मंदिर के जस्ट नीचे में संगवारी हो, वैभव फैंसी करके आप मन सर्च मारो गूगल लोकेशन में, एकदम फटाक से मोर दुकान के लोकेशन दिख जी। साथ ही साथ लोकेशन नहीं, पूरा दुकान ही दिख जाही। हाँ, वही तो, फोटो भी साथ में मिलही बोलत हूँ। हाँ। फोटो भी आही मोर दुकान के, जैसे आप मन ला जल्दी से पहुँच सको यहाँ, है ना? क्या मतलब? अच्छा, भी दिखा दो। एक ठो पीस देखा दे, चल। चल भाई, रहा दे, ब्लॉग लंबा हो गया, इसे की के नहीं दिखा दे। ब्लॉग तो लंबा हो ही गया है। ये तो देखो संगवारी, देख सकते हो, बिछिया हरे बड़े बड़े। उंगली में पहिने के हरे पर यहाँ। एला अंगूठी जैसे भी पहन सकते हो। हाँ यार। है ना? एकदम मस्त दिखी ना? अब अंगूठी जैसे शेप में है, चाहे पैर में पहनो या हाथ में पहनो। तो बिछिया हाथ से नहीं पहने बोलते। ऐसे? काबर? नहीं पता। तो संगवारी हो, ये ब्लॉग वीडियो बहुत लंबा हो चुके है। ये वाली वीडियो के, ये वीडियो ला बस अतने दूर तक रखत हूँ। वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही, पसंद आ गिस होही तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में सब्सक्राइब कर लू। फिर से मिलबो जल्दी से एक नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। का बस बोलत हस कैसे? बाय बाय बोले हाँ।